जय राम, जय राम भैया। अरे अउ गा इधर कि दूरी दूरी। अउ हाल चाल बतावा राम सहारे। अब ठीक है बा प्रधान जी, आप लोगन का आशीर्वाद बा। अरे भैया राम सहारे, जैसे 5 साल सहारा दियो, अब केरी सहारा दियो, आशीर्वाद तू लोग अब की बार बनावा। हाँ प्रधान जी, हमार तो आशीर्वाद आपके सामने हरदम बा, लेकिन आपके आशीर्वाद डगमगा जात है। हाँ, चुनाव जीते के बाद यह वजह से हमारे घरे के कुछ वोट जौन बा विभाजित होत बा। हाँ, और ओका करे, इकट्ठा करे बरे आप कुछ काम करें। हाँ, खाली हमहिन से आशीर्वाद से काम ना चली, यहो समझ ले। अरे बहरे का खड़ा है राम सहारे भैया, आवा आवा अंदर बैठा। अंदर बैठे के टाइम नहीं बा। काहे, हमसे गुस्सान हा का? जात रहे ट्रैक्टर लाने। अच्छा अच्छा, नवा लेबा? अरे कौनो व्यवस्था हमारे लिए, कौनो सेवा होई तो बताया। अरे खुद के ट्रैक्टर नहीं, अरे गंगा राम के ट्रैक्टर गए रहे। अरे तनी लेवा में चलावे बरे और का, जोताई करे बरे। हाँ, बेहन उखड़त बाटे, मनई मजदूर के सहेजे है। हाँ, एक तो पूर्वांचल वाली लाइट बाटे अपने कहती। हाँ, भुकुर भुकुर कटिन रहा था। अगर तू प्रधान है, आजू बाजू के गांव के सबके प्रधान के मनई के लेके, हाँ, घेराव करा अगर पावर हाउस में, कहा कि खेती बाड़ी बराबर नहीं होत बाटे, ये लाइट बराबर नहीं आवत बाटे, किसानी कैसे होई? तो कुछ होबो करे। सब प्रधान जवन है फेविकोल पी पी बैठा है। हाँ, 3 दिन से पानी लगा रहे, तब आज खेते में पानी भरा बा। जात है ट्रैक्टर ले आके जल्दी जोताई दी, अब मनई सहेजे है, बेहन उखड़ी परसवाई के लगवाई दी। अब भगवान पानी बरसते ही नहीं है, पता नहीं कैसे पापी प्रधान है हमरे गांव के। अरे यार राम सहारे, अरे कहा कि तोहर का मतलब है यार, हम पापी यही? ऐसा हम नहीं, बनवारी के मेहरारू मोटका देवी कहत रहिन। हाँ, और यहू कहत रहिन कि अब केरी तोहरे खिलाफ चुनाव लड़बई, समझा कि नहीं? अरे बाप रे, ये सही कहत है? हाँ सही कहत है। प्रधान जी, यहू हम सुना तोहर मेहरारू भाग गई बाटे। हाँ, तो कैसे लड़बा? जौन रास्ता बा, वो बहुत नीचा हो गया, आवे जाए में ना दिक्कत होता है। ओका फटाफट खड़ंजा बिछवाए दे, नहीं आरसीसी करवाए जा, समझा कि नहीं? ऐसा है, हम ओका ना बनवाई पाओ। काहे? काहे का? तुहू तो लड़ा रहा प्रधानिया, हाँ? तुहू बनवाई ला ओका, तुहू बनवाई ला। प्रधानिया लड़त रहे, लेकिन हार गए, जीता हा तू, हाँ? और सरकार के अनुसार चाहे जे जीते, वो पूरे गांव के जनता के सेवा करे, चाहे सरकार के जवन योजना है सबके वितरण करे, बिना भेदभाव करे, समझा कि नहीं? ओका खड़ंजा बनवावा, हाँ, चाहे आरसीसी करावा, बहुत कीचा बा। ऐसा है, अब 5-10 दिन बचा बाटे बस्ता जमा करे में, अब टाइम नहीं बाटे। हाँ, अब तुहू तो प्रधानिया लड़ा था, लड़ ले, जीत जाए तो बनवाई लिया। लड़त रहे, तोहरे जैसा मनई पैसा के जोर पे, हाँ, 15 साल से प्रधानी बाटे तोहरे अंदर, अब पैसा के लूटे हा पूरा, हाँ, पैसा के दम पे जीता है, जनता के खिया गया, और जनता हो तो पहला नंबर के रिश्वतखोर, घूसखोर, बाद में कहा दिन प्रधान घूसखोर है, बीडीओ है, ये है, वो है, हाँ, अब बीडीओ सेक्रेटरी लगे जाए तो तोहार सुनवाई नहीं होते, सबके पैसा खिया गया, का करी? ऐसा है, तीन पाँच मत करा, अब ना होई कुछ, समझा कि नहीं? जात ही हम। तू तो सुबेरे सुबेरे मुंह उठाए के चला गया, पहले कुछ सोचा समझा नहीं। मुंह उठाए के नहीं गए, तै हमका उठाए तब गए। अरे हमार कहे के मतलब है कि तू ऐसे काहे चला गया है? ऐसे नहीं है गए, या यही खटिया में सोवत रहे, तै उठाए है तब गए, समझे कि नहीं? हे भगवान, जब तोहार और उनकर नहीं बनत, तब काहे गया तू उनकरे लगे? प्रधान केहू के बांटा नहीं है, प्रधान पूरे गांव के हैं, प्रधान समझ के गए रहे। ऐसा हो आहे ना, अब होई मार, ये सारे प्रधान से होई मार, जम के गोड़ हाथ तोड़ दे। अरे काहे झगड़ा लड़ाई करे जात है यहाँ? पहले ठंडे दिमाग से सोचा। हाँ तो ले जाओ एक बाल्टी पानी, ठंडवाई दे। हे भगवान, कहा थे शांति दिमाग से सोचा, और हम तोका एक बात बतावत है कि तू फिर से प्रधानी लड़ जा। ऐसे कैसे प्रधानी लड़ जाए? अरे ओकरे सारे के पास पैसा बाटे, इतना दिन से प्रधान में पैसा के बूते से जीता था, तो का करी, जनता वही तरफ चली जाता, वोट खरीद लेता, प्रधानी प्रधानी ना लड़ पाओ, जौन गेहूं चाउर रहन वो सब बिकाई गया। हाँ, अब एको पैसा बा नहीं प्रधानी लड़े के। ऐसा है, अब की बार ना प्रधानी हम लड़बई, समझा कि नहीं? का कहे? प्रधानी तई लड़बे? मतलब कि जवन कुछ बची बा बनवारी की इज्जतिया, हाँ, वही तो धोई डोबे का गौवा में, हाँ? ऐसा है, गांव देश के कहे के अनुसार ना चलब, प्रधानी हम लड़ब और जीतब, और रोड हम बनवाब। काहे से, काहे नहीं बनत बा? खाली हम ही लोग को का आवे जाए के बाटे है, और केहू के आवे जाए के नहीं बा, ई के वजह से ध्यान नहीं देते हैं प्रधान। हम जीतब तो हम बनवाब फिर। ऐसा है, ओ रास्ता में कीचा पानी ना होए, सारा गलती है ई जौन झिंगुरी के नल बा ना, वही के पानी जात है। अब चलते ही उठावे बांस, सारे के बीसन बांस मारब, हाँ, चाहे जौन हो जाए, यही के नल के पानी आवत है, पूरा कीचा हो जात है। ऐसा है, झिंगुरिया के चक्कर में ना पड़ा, तू जौन हम कहा थी ओका तू करा, काहे से कि झिंगुरिया का प्रधान के ज्यादा बना था, समझा कि नहीं? वो एकरे वजह से ओकरे कैची ना रहा, तू जौन कहा थी ओका करा। अच्छा, तब तोरे कहे के अनुसार हमका चले पड़ी, बनवारी के मंजूर नहीं बा। प्रधानी जीते बा कि नहीं? हाँ, हाँ, जीते बा। हाँ, तो हम जैसे कहा थे वैसे करा। ठीक बा भैया, कुर्सी के लिए कुछ भी करे के पड़ी। ऐसा है, सुन ध्यान से हमार बात, ई बात गुप्त रखे, केहू से बताए जिन, समझे कि नहीं, जब तक पर्चा दाखिल ना हो जाए, ना तो प्रधनवा सार का करे जाना था, पर्चा वही करवाई दे रद्द। हाँ, पर्चा दाखिल हो जाए, चुनाव चिन्ह मिल जाए, ओकरे बाद प्रचार होई। तू हमार टेंशन ना ला, तू आपन टेंशन ला, काहे से कि हम तो घरे रही थी, हम तो कहूँ आई जाइत नहीं, तू ही नहीं कहती हो, कहती उदवारे उदवारे लुकात रहा था, रच के केहू कुछ किया किया दे, तो हवा मुड़े लागत है। देख, मर्दन जौन होथे, हर बात के दबाई के रखत हे, मेहररुअन होथे, चार जने वो बैठिन, अब फोन आए महतारी के, हाँ, तो बोल नहीं, "हेलो, हाँ माई, हाँ अम्मा, अब केवरी प्रधानी लड़त रही।" और जहाँ चार जने बैठिन, पहले तो कुआं पे, फिर नल पे, फिर घासे गइन या खेते से मारे, हाँ, वो गाय देथिन, यहाँ से तई आपन मुँह फेविकोल लगा के जाम कर, समझे कि नहीं? जौन चार जने बैठा थी ना, वो नहीं लोग जितइहैं, समझा कि नहीं? हम मेहररुअन के मिलाए लेबै। ठीक बा। ए वो, ए कलुआ के माई, निकल बहरे। अरे का है दीदी, काहे इतना चिल्लात हो? अरे तोसी जरूरी बात करे बिना आए रहे, और का भवा? ऐसे कौन जरूरी बात है दीदी, जौन भव भिनसार पहुँची आओ दुआरे? अरे उहे प्रधनवा के खातिर जाने, सोचत है ही कि वो जौन खड़ंजवा बा, जेपे मार कीचा कीचा भवा रहा था, तोरे बड़का जने के भेजे रहे है कि जा प्रधान से कही दे बनवाई दे, तो कहे नहीं कि प्रधान कहेन कि तुहिन लड़ा रहे अगले दाई प्रधानी, तुहिन जा बनवाई ला। हम लोग सोचत है कि सब जने मिल के अब की बार हम खड़ी हो जात है प्रधानी में, जिताई दे जात जा, हम बनवाई दे खड़ंजा बढ़िया से नंबर 1 के। अई कब तक पुरनका प्रधान के जुलुम सहत जाई हम लोग? नया तो प्रधान बनाइन चाही ना गाँव में। हाँ दीदी, सही कहत हऊ, लेकिन अब हमरे तोहरे सोचे से का होई? अरे हम तैयार हई ही, अब तहू तैयार होई जा। और ऐसे मेहररुअन मेहररुअन में ना सब जने मिलाई लेवा जाई, सब मेहरारू के गाँव भरे के, सब मेहररुअन जब तैयार हो जाई ना, तो मेहररुअन में बहुत एकता होत है। लेकिन दीदी, मेहररुअन के एकता तो बाटे ही जानी थी, लेकिन मनसेधुअन जवन है नी, ओनहान तो मुर्गा दारू पे पलट जाती नी, तो का किया जाए ओनहान के? सुन, ऐसा है, जब मेहररुअन खाना पानी बंद कर देही ना मनसेधुअन के, तो मुर्गा दारू कुछ काम आई ना। अब वोट जौन है, ये सुबेरे के टाइम पड़त है, तो ओनहान के तो दारू वारू के नशा रही ना, तो वोट एकदम सीधा जगह पड़ी, समझे कि नहीं? हाँ दीदी, तू तो बड़ी दिमागदार हऊ। ऐसा है यार, चला आज से हम लोग प्रचार करा जाए, सब मेहररुअन के मिल के इकट्ठा किया जाए, और ये अब की बारी प्रधान के पलट दिया जाए, दूसर प्रधानी लियावा जाए।